10 रुपया दे। 1 रुपया वाला 5 गो पैकेट का मसाला आ एगो 5 रुपया वाला पैकेट का मसाला। याद बा काका? एक वाला 5 गो मसाला और 5 वाला मसाला। अच्छा हाँ वो है। एगो 5 वाला आ 5 गो 1 रुपया वाला। कौ रुपये का हो जाई? 10। हाँ खाली उहे घोप घोप करबू उहे डलबू का पीसबू ना का। आज मन नहीं करत हवे। मन नहीं करत ह दुखा गइला। तो उ निक लगी। हाँ काहे ना लगी। आप पहले कहाँ बानी? मने हमरा के कहिला पीसे वाला मसाला निक लागेला। आदि के स्वाद बानर कहा जानी। हाँ तो हम बानर है। हाँ बिल्कुल बानर है। बानर का लइका ह। हम बमला का। आ गई घर्रा में। तो बानर का वो लड़का है ना। हाँ तो बानर का सुख कुछ बताओ कैसा सुख है? अच्छा बोलो।